हे प्रमोद, मैं अंजेला आपको अपना पति मानती हूँ और यह प्रण करती हूँ कि जीवन भर दुख और सुख में मैं आपकी विश्वासी संगिनी बनी रहूँगी, आपसे प्रेम करूँगी और आपका आदर करूँगी। आपने कलीसिया के सामने करार किया है, ईश्वर यह करार दे करने और आप पर अपनी आशीष बरसाने की कृपा करें। हे ईश्वर, तेरे वचन से सब वस्तुएं पवित्र की जाती है। इस अंगूठी, हरमाला और सिंदूर पर अपने आशीष बरसा कि वर और वधू तेरी इच्छा हुक्म की परंपरा के अनुसार इसका प्रयोग करके दूसरे शरीर का स्वास्थ्य और आत्मा की सुरक्षा प्राप्त कर सकें। ऐसी कृपा कर हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा, आमीन। Kita हे प्रमोद, पिता और पुत्र और आत्मा के नाम पर मेरे प्रेम और ईमानदारी का चिन्ह या अंगूठी पहन लीजिए। କହିବୁ ନା ଗୋଟେ କହିବୁ। जय श्री कृष्ण जीवन कहा। Close up. बोली की ताकि भेट करवर से ये छोटा सा रेडी आवा आवा जा ए पोचे ही रे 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 नोडल किरे। तू ही जन हाथ के काने करपा। যেতে জলদি যাব সেতে জলদি বাকি কামটা হবো। আরগার क्या विकेश को बन गया विकेश कौन से हेलो विकेश नमस्कार नहीं नहीं या कर अड़पा करना ये कमला होना खोल के बस। Hey! Aro banyak yang हमारे प्रति उनका और हमारे अपराध से क्षमा जैसे हम भी अपने प्रति उनको क्षमा करते हैं और हमको परीक्षा में न डालना शांत पवित्र विदाय राज्य में पिता पुत्र पवित्र आत्मा के नाम पर आगत। जय। कितना महान नवा नवा जीवन कितना सुंदर कितना महान नवा जीवन झिले मिले नवा जीवन झकमाका नवा जीवन झिले मिले नवा जीवन झकमाका शादी जीवन कितना सुंदर कितना महान सादे जीवन कितना सुंदर कितना महान सदी जीवन झिले मिले सदी जीवन झकमाका समाज जीवन कितना सुंदर कितना महान समाज जीवन कितना सुंदर कितना समय जीवन झिले मिले समय जीवन झकमाका जीवन कितना सुंदर कितना महान परिवार जीवन से पहले तो जिसन की इठिन उपस्थित दूर दूरांत से आवाल हमार गोस्तियामान साथ में जिसन के पारिस से भी आवाल यूथमान और पास से जे हम सलेमेटा से भी आवाल आयो बा साथ में जे है कि हमार बादुलता राउरकेला और जितना भी दूर दूरांत से आवाल आयो बा भाई बहन मन के सो मन के हमरे हार्दिक स्वागतम जनोइला। आज जौन कुजूर के परिवार में जे है कि हमरे एक संगे हमरे शोभे मन के स्वागत जनोइला ई शादी के अवसर में और एक बेर और सो मन के जय जिसु कहिला। जय जिसु। रंगीन मड़वा में जमा हुआ सब आया भाई बहन छुआबता मन आज हमरे मन जौन कुजूर और अगाथा एका के बेटी आंजेला कुजूर के शादी के लगिन आमंत्रित करल जाही और उनकर भविष्य जीवन उनकर बढ़ते गोतिया सिरा बाई पर बाद में कहानियां फिरा। लेकिन ज़्यादा सही वाला कम से 50 करोड़ अरे दामाद हिंदे होंगे कोई तोरे पखारी बैठा फुटा फुटा बैठ रहा है तो।